त संगवारी हो, हमन ला रद्दा मिलत नइ हे, हमन पूछत पूछत यहाँ तक आ गए हन। चलो यहू मन ला पूछ लेथन। देख। या। या। अरे, रास्ता का जी? ये क्या बका है? खतरनाक। हमन बैठ के खाथन। बिस्कुट खाबे जी? खा ले ना, तोर बिस्कुट ला खा ना। ए दे, मैं खात हूँ ना, ते अपन ला खा ना। त संगवारी, हमर मुकुंद भाई आ गे हे दे। जोहार, नमस्कार भाई मन ला। ये मनोज भाई। त संगवारी हो, हमन तैयार हो गए, देखो मुकुंद भाई के शूटिंग बर। त जय जोहार संगवारी हो। फोटो ले भाई। त जय जोहार संगवारी हो, आज हमन जात हन, हमर एक झन दोस्त हे मुकुंद ध्रुव, ओकर छत्तीसगढ़ी सॉन्ग के शूटिंग हे, तेमे हमन जात हन। त मोर साथ जात हे मोर मोहित भाई। हेलो संगवारी हो। त संगवारी, हमन मुकुंद ध्रुव के पास जावत हन, हमर दोस्त हरे, ओला सब जानत हो, आदिवासी गाना बना हे, आदिवासी हरन, एक बार सुन के देखो। ओकर पास हमन जात हन, शूटिंग आज हे संगवारी हो, जाके बताथन कौन सा गाना हे, बाकी तो हमर मनोज भाई बताही। तो जल्द ही चलथन भलेसर गांव, हमर महासमुंद के बहुत ही फेमस गांव हरे भलेसर नवापारा, वहाँ चलथन, फिर शूटिंग के मजा लेबो संगवारी हो। बने रहो संगवारी हो आगे ब्लॉग में। तो जल्द ही पहुंचने वाला है हमारा। त संगवारी हो, पूछत पूछत यहाँ तक आ गए हन। त चलो, एदे भाई मन खड़े, यहू मन ल पूछ लेथन। घूर घूर के देखथस। संगवारी हो, गाड़ी नहीं मिलत हे, गाड़ी का घर नहीं मिलत हे। मुकुंद भाई के घर कति हे? देख। या। या। अरे, रास्ता का जी? ये क्या बका है? खतरनाक। ये क्या कर रहे हो मनोज भाई? रास्ता नहीं पता तेरे को है? अरे यार, कोई भी गली में जावे तो साला घर निकल। हाँ, कदे कोती सोच जाबे कि इस लइका में कदे कोती आना है, बता ना। संगवारी हो, हमन आ गए हन मुकुंद घर। ओहा महासमुंद गे हे अभी। अरे हमर, ओकर पापा हमन ला नाश्ता दिसे हे, अंकल जी ह। हमन बैठ के खाथन। बिस्कुट खाबे जी? खा ले ना, तोर बिस्कुट ला खा ना। ए दे, मैं खात हूँ ना, ते अपन ला खा ना। लेकिन संगवारी हो, ये तो पतंजलि बिस्कुट है ना, एकदम जबरदस्त बिस्कुट है, भले मोला पसंद नहीं आए, लेकिन खात हूँ जरूर। तो संगवारी हो, थोड़ा हमन इंतजार करत हन, भाई आवत हे, तब तक हमन बैठे हवन। ओकर घर के मन बहुत अच्छा है, देखो बेचारा के घर थोड़ा ऐसे है, मेहनत करत है वो भी यहाँ शूटिंग में, जैसे हमन करत हन। और कुछ? बस संगवारी, हम मिलथन जल्द मुकुंद भैया के साथ। तो मिलथन संगवारी, थोड़ा कर लेथन नाश्ता। चलो। हाँ मनोज। बता जी, ये भी आज एकदम जबरदस्त चीज मिले है हमन ला, हमर छत्तीसगढ़ के जो हमर सियावर रामचंद्र जी है, एकर धनुष मिले है हमन ला साक्षात। साक्षात धनुष। देखथन किसी टाइप से एकर बनावट। संगवारी हो। एकदम ओरिजिनल धनुष है। ये हरे धनुष अउ ये हरे ओकर बाण, जेमे रावण मारथे राम जी हा। ये दे। अबे हो गे मोर, ये अभी शूटिंग में यूज होही संगवारी हो। त का चीज के हरे, का चीज पर शूटिंग में यूज होही संगवारी हो, एक बार बताओ तो जरूर कमेंट करके। ये आदिवासी सॉन्ग होथे, आदिवासी। आदिवासी सॉन्ग बर हरे, जेला हमर मुकुंद भाई हा एला रखही अउ वहाँ में दर्शाही। त तीन ठक बान हे संगवारी हो, एक ठन ला लेगहू का? दू ठक तो हमर हो गे, एक ठन आप मन के। हाँ, सही कहा। तो कमेंट में करो। तो कमेंट में करो, जल्दी सॉन्ग आही, कब आही तेलू बता दो, मैं अभी डाल दूँ। अरे मुकुंद भाई से मिलाना भुला गे नहीं यार। अरे चल यार। मुकुंद भाई से जल्द मिलाथन ना, थोड़ा देर बाद। मुकुंद भाई आ गे संगवारी हो, हमर नाश्ता भी हो गे, चाय भी पी डारेन, पानी भी पी डारेन। त मुकुंद भाई आही तहन मिलाबो। वो तो आथे। सुन ना। त संगवारी, हमर मुकुंद भाई आ गे हे दे। जोहार, नमस्कार भाई मन ला। ये मनोज भाई। त मुकुंद भाई, का हाल चाल है? एकदम मस्त है। हाँ, ठीक है ना, मैं आत हूँ। बस लड़की मन के मेकअप वेकअप चलत है भाई। और फिर सीन में मिलथन, फिर बताबो कैसे कैसे करथन हमन आप बढ़िया हाल चाल है ना? हाँ, एकदम मस्त। कैसे टाइप से सॉन्ग है, थोड़ा बताओ भाई। ये हमर कल्चर से रिलेटेड है, आदिवासी सॉन्ग है, आदिवासी वेशभूषा, अपन रीति नीति संस्कृति ला आप मन ला देखे ला मिलही। बहुत जबरदस्त। त बढ़िया लगिस भाई मुकुंद भाई आपसे मिलके। वाह भाई, एकदम धन्यवाद यार। भाई, आपके घर बुलाए बर। हाँ भाई। बने लागिस, बने नाश्ता पानी खवाए पिलाए आपके मम्मी पापा। मैं तो नहीं रहे भाई। नहीं तो वो चीज हमन अपन मम्मी पापा ल देखेन गा, हाँ, तोला देखेन। अब यहाँ चले, कहाँ जावत है जाओ, ओकर बाद मिलथन। ठीक है भाई, ठीक है भाई। हमन आथन, फिर ना मिलथन कैमरा। ठीक है संगवारी हो, तो फिर मिलथन हमन आगे। तो संगवारी हो, हमन तैयार हो गए, देखो मुकुंद भाई की शूटिंग बर। तो जय जोहार संगवारी हो, स्वागत करते हैं हमर तो कैमरामैन है हमर कैमरामैन हमर टिट्टू भाई, बहुत पुराना दोस्त, बहुत जे आज मिले हैं। शानदार कैमरामैन। कुछ बोलना चाहेंगे? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त मैं आए हूँ भैया मन के शूट में, अउ आके बहुत मजा आथे, अउ आगे भी यही आशा करत हूँ। तो संगवारी हो, बने रहो हमर शूटिंग में, नया गाना आने वाला है मुकुंद भाई के, बने रहो। कौन सा गाना हमन बने के बाद सुनबो, ठीक है? तो मिलथन आगे एक अभी तो फिर एदे हमर सियान लइका मन के खउल खात हे बिना पूछे। ए मुकुंद भाई बक्सा मन ल धरे के तैयारी चलत हे। एदे हमर नोनी मन ह चल दे हे, जावत हे, अई गायब हो गे। एदे फेर खात खबड़ा हे। त आप मन ल मैं कइसे दिखत हों संगवारी हो? आदिवासी ड्रेस में पहली बार मस्त आदिवासी वाला फील आवत हे मोला। त बने रहो संगवारी हो हमर मोहित म्यूजिक व्लॉग में। त ओ दे हमर सब नोनी मन पहुँच गे अउ मुकुंद भाई भी पहुँच गे। हमर मुकुंद भाई गाना के हीरो, ए नोनी मन, अउ ओती संगवारी हो हमर सब्बो नोनी मन प्रैक्टिस करत करत मजे के साथ एकदम गाना के डांस प्रैक्टिस करत हे। अउ एती हमर टिट्टू भाई मोबाइल चलाथे, अउ एती नोनी मन फिर से नाचत हे। नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ। पानी चालू हो गया संगवारी हो। और शूटिंग के टाइम पानी गिरत हे, का बताबे गा। ये दे सब तैयारी में हावे। एती शूटिंग में पानी गिरत हे, प्रभु मत गिर, कहात हों तभो ले। त संगवारी हो, थोड़ा विनती करो, पानी मत गिरे। तो हमन ये चीज ला कर पावन। शूटिंग जरूरी है संगवारी हो, ठीक है। त ए दे हमर टिट्टू भाई मन पानी गिरत तभो ले शूटिंग जारी रखे हे। अउ एती हमर नोनी मन ह एक्शन के साथ रोल करत हे। कैमरा एला डायरेक्ट लुक नहीं करना है लेंस ला, ठीक है? देखू ना तो डिस्प्ले देख। त संगवारी हो, हमर टुट्टी भाई शूटिंग करत करत जावत हे। ए नोनी मन अपन रोल करत करत हाँसत हे। त टिट्टू भाई बोल दिस कि बिगड़ गे तुहर मन ले, फिर से करो। मुकुंद भाई घलो बताए बर चल दिस। फोटो ले भाई, फोटो ले। त संगवारी हो, देखो मैं डांस करत हूँ, मनोज भाई भी डांस करत हे। मोला त आवे नहीं डांस करे बर, तभो ले मैं कैसे कैसे करत हूँ। त अभी डांस करत हन अइसने, एकर बाद बने से डांस करहूँ संगवारी हो। हम तो आदिवासी बिरसा मुंडा वाला रे, हम तो आदिवासी, हम तो आदिवासी। एक ठन ला मारना है आज। हम तो आदिवासी। इसे लो ना तबाही। हाँ, तो जल्दी जल्दी कर दो, तुम्हारा शॉर्ट क्लिप लगी ज्यादा नहीं। रुक ना, 10 घाव मत डालना। वो दी देख ना, भल्ला के। अरे। हाँ, तुमन तुम्हार काम ला कर ले रहा हो, फट फट वो खोदे वाला मेर रही, ठीक है। बैठ के करना भाई, बैठ के। बैठ के खन्ना जी, बैठ के। बैठ के खन्ना जी। हाँ, ऐसे। जात नहीं है। तो देखत हो संगवारी हो, पानी घलो छोड़िस अउ गौरा गौरी घलो निकल गे हमर। नोनी मन बोहे हे। जय गौरा गौरी। ये हमर नोनी मन, अउ एदे पूरा तैयारी घलो हो गे संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, मोर व्लॉग आप मन ला कइसे लगिस हे? हमर आदिवासी शूटिंग में जो गे रहेन, कइसे लगिस आप मन ला कमेंट में जरूर बताहू। अउ संगवारी हो, मुकुंद रू, हमर भाई मुकुंद भाई, जे हा गाए हे गाना ला, अउ ओकरे गाना हरे, अउ उहीच हा कास्टिंग करे हे, अउ उहीच हा लिखे हावय। त भाई हमन ला बुलाए रहिस हे, त हमन गे रहेन संगवारी हो, लेकिन ये पता नहीं रहिस कि हमू मन ला ओमा मौका दिही मुकुंद भाई हा रोल करे के, जो भी हे। त संगवारी हो, ये गाना इतना अच्छा हे, आदिवासी गाना बहुत अच्छा लगथे मोला तो। तो संगवारी, आप मन भी सुनू ना, त बहुत अच्छा लगही। तो बहुत जल्दी ही आने वाला संगवारी हो। तो हमर मुकुंद भाई के बहुत बहुत धन्यवाद कि हमन ला बुलाइस हे, पूछिस हे, अउ इतना सुंदर हमला डांस करे के मौका भी दिस हे। हमन सोचे भी नहीं रहेन संगवारी हो कि हमला बुलाही या हमन डांस कर पाबो ऐसे करके। मतलब सोचे जाए ना, पहली बार रहिस हे। मैं शूटिंग में भी पहली बार गे रहेंव। डांस तो मोला आथे, लेकिन वैसे टाइप के मैं शूटिंग में नहीं गे रहेंव। तो बहुत अच्छा लगिस हे, मज़ा भी आइस हे। अउ संगवारी हो, दिन भी थोड़ा मौसम भी खराब रहिस ना, पानी भी गिरत रहय। त संगवारी वही बात हो गे ना, पानी गिर गे त बहुत लेट से शूटिंग होथे, कुछ भी काम बहुत लेट से होथे, रुक जाथे, ऐसे हो जाथे। तो वो दिन तो संगवारी ले दे के शूटिंग होइस, पानी घलो गिरत रहिस हे दिन मान, अउ रात के शूटिंग बचे रहिस हे, रात में घलो पानी गिरत रहय। त ऐसे ऐसे करके संगवारी हो 3 बज गे, 3 बजे सूते हन, 3 बजे कंप्लीट होइस हमर काम ह। त संगवारी हो, बहुत जल्दी आने वाले हमर गाना धारनी नेताम में, भुलाहू झन। अउ मोर यूट्यूब चैनल मोहित म्यूजिक व्लॉग ला घलो फॉलो कर लू संगवारी हो, ताकि आप मन ला ऐसे ही म्यूजिक के रिलेटेड अउ कहीं अउ कुछ के रिलेटेड आप मन ला व्लॉग के जरिए, मोर व्लॉग के जरिए आप मन ला जरूर मिलही। त मिलथन संगवारी हो नेक्स्ट व्लॉग में, नेक्स्ट वीडियो में। तब तक जय जोहार।